we are going to learn single hand gestures sloka. Pataka tripatako arthapataka kartari mukha mayurakyo arthachandrascha arala shukatundakah mushtischa shikharakyascha kabitta kadagamukah mushtischa शिखराख्यश्च कवित्त कड़गामुखः मुष्टिश्च शिखराख्यश्च कवित्त कड़गामुखः सूची चंद्रकला पद्मकोशो सर्पशिरस्तदा मृगशीर्षो सिंहमुखः काङ्गूलश्च अळपद्मकः चतुरो भ्रमरश्चैव हंसास्य हंसपक्षकः संदंशो मुगुलश्चैव ताम्रचूड त्रिशूलकः इदीय संयुक्तहस्तानाम् 28 दीरितः